नमस्कार दोस्तों। रो सबके स्वागत बा हमरा चैनल पर। आज हम बात करे जा रहल बानी T20 वर्ल्ड कप 2026 के सुपर 8 राउंड के पूरा समीकरण पर। विश्व कप 20 टीम से शुरू भइल रहे, बाकिर अब बचल बा खाली 8 टीम। अब असली जंग शुरू हो गईल बा। सुपर 8 के फॉर्मेट का बा। सुपर 8 में कुल 8 टीम बा। एह 8 टीम के 2 ग्रुप में बांटल गईल बा। हर टीम अपना ग्रुप में 3-3 मैच खेली। ग्रुप के टॉप 2 टीम सीधे सेमीफाइनल में पहुंची। मतलब साफ बा, 3 में से 2 मैच जीतना बहुत जरूरी बा। अगर 3 में 3 जीत गई नी तो सीधा टिकट पक्का DR। लेकिन अगर एक मैच हार गई नी तो फिर खेल में आ जाला नेट रन रेट NRR के रोल। छोटा गलती भी भारी पड़ सकेला। ग्रुप डिटेल। ग्रुप ए भारत, ZA साउथ अफ्रीका, ZA जिम्बाब्वे, वेस्ट इंडीज। टीम इंडिया के राह आसान नहीं खे। साउथ अफ्रीका और वेस्ट इंडीज जैसन टीम सामने बा। रेड बी पाकिस्तान, NZ, न्यूजीलैंड, GB इंग्लैंड, LA। श्रीलंका ए ग्रुप ता औरो खतरनाक बा। यहाँ हर टीम एक दूसरा के हरावे के ताकत रखेला। सेमीफाइनल में कैसे एंट्री मिली? 3 में 3 जीत पक्का सेमीफाइनल। 2 जीत बढ़िया मौका, लेकिन NRR देखी। 1 जीत लगभग बाहर। 0 जीत घर वापसी। मतलब हर मैच फाइनल जैसन बा। दबाव काहे जादे बा? काहे कि अब गलती के जगह नहीं खे। एक खराब ओवर, एक खराब कैच, पूरा टूर्नामेंट हाथ से निकल सकेला। अब असली रोमांच शुरू हो गईल बा। कमेंट में जरूर बताएं, रो हिसाब से भारत सेमीफाइनल में पहुंच पाए कि ना। एहीएन वीडियो अच्छा लागे तो लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, आप घंटी दबा दी।